आपके नाम से बड़े बड़े दुख पीरा, बड़े बड़े पापी धर्म चोला मन तर जाथे। ये जिंदगी तीन पहल के हरे वो, तीन पहल। अउ कइसन तीन पहल भइया? पहला घंटा बचपन का, और दूसरा घंटा जवानी का, और तीसरा घंटा बुढ़ापा के मनवा। वे कर ले भजन सिया राम के। ये जिंदगी में कुछ ही रखे दाई, आज जिंदगी में काकरो का समय नहीं है कि हम एक दूसरे ला बैठ के गोठिया ले। सब अपन अपन टेंशन लेके बैठे दाई, अउ दुनिया में टेंशन के कोई कमी नहीं है। नहीं तो देख, सब घर बार के टेंशन, बचपन रहिबे, पढ़ाई के टेंशन, शादी होबे, घर ला कैसे चलाना है तेकर टेंशन, सियान होबे तब बहू बेटी कैसे चलाना है तेकर टेंशन, सब ला टेंशन है। लेकिन दाई, परमात्मा के दरबार में जे बैठे, सब टेंशन दूर हो जाथे।